मुठियस झल महार कुठियस काह मकर हो मुँह निमाणीअ जे निजरे भेरो किज भतार साजन तव्हां धार ॾिठुम ॾींहुं क़याम जो ॾाघनि ॾेरनि ॾूंगरनि टिनियनि ॾिनम ॾुख से सभु भायम सुख एकांत कारण रोत जे ॾाघनि ॾेरनि ॾूंगरनि ॾुखनि आऊं ॾधी पुछां पेर पुनूअ जो विझां विख वधी लिखे आऊं लधी नात पटिन केर पंध करे ॾाघा कीम डरो अञा आर्याणी अॻे थियो मोड़े मञर टारियूं चांगा था चरो तां हर्फ हरो मोराई माफ़ थियो अंगण मथे ओपरा जॾहिं ॾाघा ॾिठई ॾींहुं वठी सरक ससोई वेहो विहाणीअ सीं चोटीअ सी चांगन खे जड़ ज़ंजीरनि जीअं त हो त तुंहिंजो हीअं पुनूं नियाऊं न पाण सी अंगण मथे ओपरा जॾहिं ॾाघा ॾींहं ॾिठा कुंजूं जे कुफलनि जूं टांके लल लिकाए त सुभाणे संधियाए थियई सारूणी ससुई अंगण मथे ओपरा जॾहिं ॾिठई उठ ॾायुई न ॾाघनि खे होगी साण आगठ त हूंदन तुंहिंजे हठ सूर पिराया ससुई अंगण मथे ओपरा जॾहिं ॾिठई तोॾा वंगियई न वारनि सी तन गौरन जा गोॾा लकन जा लोॾा हूंद न सठई ससुई ॾाघनियूं ॾेरनि जे आंदा बड़द बंभोर में हणी चील चराकिया वह पई वहड़न खुड़ीअ खुड़को न जो हूंद सुते सो सभिन ॾांदन साथ सैयद चए प्यादियूं पहुचन जन जो पेर न लॻो पटीअ तन आयम साण उठन गुंगन ऐं जुंगन मुंद असुही मेड़िए अॻे उठ रड़न मुंहुं भेरे माठ थी पलाणी दे पाण में उछियो कीन कुठन काजा माम मुठन हिन पुण हुई हुन सी छाजे डिंगा ॾेर मुंहिंजो ॾींहुं ॾिंगो मथिए उठन ओठियड़नि जे छा वहीणो वेर हीअ कमीणी
केर जा अमुर खे आॾी फिरे। देसी सेण किचन परदेसी कहिड़ा फिरी। लॾियो लाॾूणा कयो पंहिंजे देस वञनि। पुॼाणा पिरियनि किजे बस बंबो रखां। धुरियाई धारियां मिट मुईअ जा न थिया। मदी ॾेरनि मन में खिलियो खिकारियां। सुबुह थी सारियां त उठ न होता कुन में। उठ में ओरे आण ॾाघनि ॾधी आहियां। हणी हथ हयनि खे परे ॾेई पलाण। हो तु मुंहिंजो हाण पुनूं नियाओ पाण सी। जता शाल जियो जियो था चाड़ू करियो। बाभण खे बरोच रे ॿेली नाहगियो। छिनण ता न पियो हियो संग न छिनण जहिड़ो। जतन जा जेला थी साथ पुछाए ससुरी। आयस आर्य जाम जा तड़ तोड़ा तेला। उनखे नाकेलियूं नकन में दोहरियूं दलेला। सिर हणियो सेला लायो नीहूं निंडूं करी। जतनु किज जतन जो आया के ईंदा। वठी पुनूं पंहिंजो वटां तोवींदा। दम न दमींदा सिधारींदा साणे हॾे। जत हॾहीं हुत मोहित हींअरे में हल थिया। चंगुल जनी चौफरा राहत तन जी रुत। गुंगन जी गुपत छेड़े विधियस छपरे। जतन विधियस जार नात हुयस निमाणी निकणी। थियड़ा पाण करार मूं मन गॾे गूंदरी। जे ॼाणा जतन पोइ पटांदर हेतिरो। आऊं कीअं मुला तन सरतियूं सूर पिराइयां। हे जे आया हेर मूं अग न ॾिठा कॾहिं। आऊं तरसां हू तकड़ा पट न लाइन पेर। बंबोलियस बरन में पसी भींडन भेर। आओ आर्याणी उसरी थी वाहर जी वेर। ही कमीनी केर तूं पारस रस जे पब में। जतन यारानो केचिन मूंसे कोन कयो। नाले सुयस होत जे मथिम बारानो। तेलाही तानो ॾींदा ॾेर विया। गोरा वञनि गाम ॾेर न संदा ॾेह ते। तोॾनि जियूं तड़ भीड़ में तरियूं तिरकन ताम। ओठियड़ा
आराम लंघी पब परे थिया। गहसिर थिए मखुस पणी पोए मपिरीअ ते, जंहिं सिर साजन सुपरी तंहिं उठ म लॻे उस, पुन्हूं पाक पुरुष होतन किच न हेॾियूं। उस म लॻे ओठिए लेणा लुक म लॻ, अला आरी चन खे कोसो वाव म वग, जत जझा में जग मुंहिंजी पिरत पुनोसी। लॾींदे लिबास जतन जेॾो ई पियो, अचे यारीअ जाम जो वण वण मंझां वास, मिरूं खीनम मास हॾ हलंदा होतरे। उठ वेरी ओठार वेरी वेरी थियड़ म ॾेर, चोथों वेरी वाव थियो जंहिं लटिया पुनूअ जा पेर, पंजों वेरी सिज थियो जंहिं कुल्ही की अवेर, छहों वेरी छपर थियो जंहिं सवान किया सेर, सतों वेरी चंद थियो जो खिड़ियो न वॾी अवेर, वाहेरे जी अवेर झुलूं करियां छपरे।